अस्सलाम वालेकुम, खुश आयो। यार अॼु असां सिखंदासीं पर्सनल प्रोनाउंस। पर्सनल प्रोनाउंस यानी इंट्रोडक्शन असां कंदासीं त जीअं तव्हांखे टेंसिस में आसानी थिए ऐं सवलाई थिए। ठीकु आहे, त पोइ अचो त सिखूं। पर्सनल प्रोनाउंस खे सिंधीअ में चइबो आहे ज़मीर शख़्सी, यानी उहे ज़मीर जेके शख़्सनि माण्हुनि यानी शयुनि खे ज़ाहिर कनि। हाणे उहे कहिड़ा आहिनि? आई, वी, यू, ही, शी, इट, दे। इन्हनि खे वरी मुख़्तलिफ़ तौलनि में विरहायो वियो आहे। हिनखे चइबो आहे फर्स्ट पर्सन, फर्स्ट पर्सन या पर्सन्स कयोसि। हिनखे चइबो आहे सेकेंड पर्सन, सेकेंड पर्सन। हिननि खे चइबो आहे थर्ड पर्सन, थर्ड पर्सन। हाणे फर्स्ट पर्सन जी सिंधीअ में छा थींदी? फर्स्ट पर्सन जी सिंधीअ में माना इहा थींदी यानी ज़मीर मुतकलिम, यानी ख़ुदि कलाम कंदड़। जीअं मां तव्हां सां ॻाल्हायां थो, असां तव्हां सां ॻाल्हायूं था, त इहे ख़ुदि ॻाल्हाईंदड़ आहिनि। उन ई करे इन्हनि खे फर्स्ट पर्सन चयो वेंदो आहे। उन खां पोइ आहे सेकेंड पर्सन। हाणे जेकॾहिं असां हिन जी माना कयूं त फर्स्ट पर्सन माना पहिरियों शख़्स। पहिरियों शख़्स बिल्कुलु चई था सघूं असां, छो त पहिरियों ई शख़्स आहे जेको ॻाल्हाईंदो थो रहे ऐं सॼी उमिरि इन फर्स्ट पर्सन खे ई ॿुधो थो वञे। ऐं ॿुधण वारो वीचारो केरु आहे? अदा मुंहिंजा, साईं मुंहिंजा, ऐं केरु आहे? शाबस आहे हिन सेकेंड पर्सन खे, यानी ज़मीर हाज़िर। हाणे ज़मीर हाज़िर हिनखे छो थो चयो वञे? इन ई जे करे चयो थो वञे त जेको फर्स्ट पर्सन ॻाल्हाए थो उहो हमेशह हिन सां ई ॻाल्हाईंदो थो रहे, यू सां ई ॻाल्हाईंदो थो रहे। ॾिसो, मां पढ़ाए रहियो आहियां हिन वक़्तु। कंहिंखे थो पढ़ायां? तव्हांखे थो पढ़ायां। यानी कंहिं बि कम जो जेको बि असरु थींदो उहो सेकेंड पर्सन ते ई थींदो। उन खां पोइ छा आहे? थर्ड पर्सन, यानी ज़मीर ग़ाइब। हाणे ग़ाइब असां हिनखे इन करे नथा चऊं त ही को मौजूदु न हूंदो आहे। बिल्कुलु ही मौजूदु बि हूंदो आहे, ही न बि हूंदो आहे, पर छा में? ॻाल्हाइण वक़्तु। हाणे ॾिसो, फर्स्ट पर्सन कंहिंसां थो ॻाल्हाए? सेकेंड पर्सन सां। फर्स्ट पर्सन ख़ुदि कलाम कंदड़ आहे, सेकेंड पर्सन ॿुधंदड़ आहे, यानी हाज़िर आहे, मौजूदु आहे। छा में? ॻाल्हाइण में, ॻाल्हि ॿोल में। जॾहिं त थर्ड पर्सन उहो ॻाल्हि ॿोल में हिसो न वठंदो आहे पाण, उन जो को बि अमल दख़ल असांजे ॻाल्हि ॿोल में न हूंदो आहे। हाणे पोइ फर्स्ट पर्सन ई ॻाल्हाईंदो रहंदो आहे। फर्स्ट पर्सन कंहिंसां ॻाल्हाईंदो आहे? सेकेंड पर्सन सां। सेकेंड पर्सन सां या त फर्स्ट पर्सन यानी मां पंहिंजे बारे में तव्हांखे ॿुधाईंदुमि, या मां तव्हांखे तव्हांजे बारे में ई ॿुधाईंदुमि, या वरी मां तव्हांखे उहो हिन थर्ड पर्सन जे बारे में ॿुधाईंदुमि जेको असां चवंदा आहियूं ज़मीर ग़ाइब आहे, ॻाल्हाइण में ग़ाइब आहे, ॻाल्हाए नथो हू, हुनजो ॻाल्हाइण में हिसो न आहे। उन जे करे असां हिनखे चवंदा आहियूं ज़मीर ग़ाइब। न त हूअं ग़ाइब जी माना छा थींदो आहे? जेको हाज़िर न हुजे, ठीकु आहे, जेको मौजूदु न हुजे। पर हीअ असांजो मौजूदु बिल्कुलु न आहे। छा में? ॻाल्हाइण में। इहा शइ ज़हन में रखिजो। हाणे हीअ आहे सिंगुलर, हीअ आहे प्लूरल, हीअ आहे सिंगुलर। आई माना मां, वी माना असीं, आई जो जमो छा थियो? वी। यू असुल में सिंगुलर बि आहे, प्लूरल बि आहे, यानी सिंगुलर एंड प्लूरल, प्लूरल एज वेल एज। उन खां पोइ आहे असांजो ही, शी, इट। इन्हनि खे चइबो आहे सिंगुलर, सिंगुलर। हे सिंगुलर आहिनि। इन्हनि टिनी जो ही, शी, इट जो जेको जमो आहे उहो आहे असांजो दे। छा आहे? दे। त आई वी खे ॿिनि में विरहायो वियो आहे। आई सिंगुलर आहे, इन जो जमा वी प्लूरल आहे। यू ते ॿई वज़न आहिनि साईं मुंहिंजा, वीचारो अकेलो बि आहे त तोलेम जे सूरत में बि आहे। क्लियर? ही, शी, इट इहो छा आहे? सिंगुलर ऐं दे इन्हनि जो आहे प्लूरल। हाणे अचो त वधीक इनखे सिखूं त इहो सब्जेक्टिव केस कहिड़े अंदाज़ में इस्तेमालु थींदो आहे, ऑब्जेक्टिव केस इन जो कहिड़ो हूंदो आहे, पॉसेसिव प्रोनाउंस कहिड़ा आहिनि,
रिफ्लेक्सिव प्रोनाउंस कहिड़ा आहिनि, अचो त हिनखे वधीक सिखूं त ख़बर पइजी वेंदी। हा चार्ट आहे न, काई ॻाल्हि न आहे। हिसाब से जॾहिं असां सेंटेंसिस कंदा वेंदासीं, टेंसिस कंदा वेंदासीं, त हिननि सभिनी जी ख़बर पइजी वेंदी। काई बि शइ मुश्किल न हूंदी आहे साईं मुंहिंजा, सवली हूंदी आहे। अचो त थोरो सिखंदा वञूं। हाणे हिनखे चइबो आहे, हिन हिसे खे चइबो आहे सब्जेक्टिव केस या सब्जेक्टिव प्रोनाउंस। उहे कहिड़ा आहिनि? आई माना मां, मूं, वी असां असीं, यू तूं या तव्हां, ही सिंधीअ में बि ही अथव, या हू, शी ही हीअ हूअ, इट हीअ हूअ उहो उहे उहा दे उहे। हाणे इन खां पोइ आहे ऑब्जेक्टिव केस, यानी मफ़ूली हालत जेका हिन जी हूंदी आहे। त आई छा में तब्दील थींदी? मी माना मूंसां, अस माना असां सां, यू तव्हां सां, हिम हिन सां, ह हिन सां या हुन सां, इट इन सां हुन सां, देम उन्हनि सां। अच्छा, देम खे एब्रीविएशन में हीअं बि लिखियो वेंदो अथव, टॉक टू अम माना उन्हनि सां ॻाल्हाए, देम माना उन्हनि सां। हाणे असुल में मथे लिखियलु आहे पर्सनल प्रोनाउंस, पर ॾिसो मां हिते थोरी चती हईंदोमांसि, इहा इन करे त जीअं तव्हांखे शइ सम्झ में अचे। उहा कहिड़ी चती आहे? पॉजेसिव एडजेक्टिव्स जी। पॉजेसिव एडजेक्टिव्स खां पोइ पॉजेसिव प्रोनाउंस ठहंदा आहिनि। मिसाल जी ॻाल्हि कीअं? मां थो चवां माय बुक, छा चयमि? माय बुक। हाणे माय एडजेक्टिव आहे, कहिड़ी? पॉजेसिव एडजेक्टिव आहे। जॾहिं इन खे असां पॉजेसिव प्रोनाउन में आणींदासीं त मां छा चवंदुमि, या ॿियो को चवंदो, एंड दिस इज माइन। अचो, माय यानी मुंहिंजो, आवर माना असांजो, योर मीन्स तुंहिंजो या तव्हांजो, हिज हिन जो, हर हिन जो, इट्स इन जो, देयर उन्हनि जो। हाणे अहिड़े नमूने सां आहे पॉजेसिव प्रोनाउंस, माइन मुंहिंजो, आवर्स असांजो, सॉरी हिते मिस्टेक थी वई आहे, एस रही वई आहे, योर्स तव्हांजो या तुंहिंजो, हिज हिन जो, हर्स हुन जो, इट जो पॉजेसिव प्रोनाउन नाहे हूंदो, देयर्स उन्हनि जो या हुननि जो। उन खां पोइ आहे रिफ्लेक्सिव प्रोनाउन। हाणे ॾिसो, जेको रिफ्लेक्सिव प्रोनाउन आहे उहो हिन मां थो ठहे। कीअं थो ठहे? त ॾिसो, हिन में छाजो इज़ाफ़ो थियल आहे? हिक में जेकॾहिं सिंगुलर आहे त थींदुसि वञी सेल्फ, पर जेकॾहिं प्लूरल आहे त थींदुसि सेल्व्स। हिननि ॿिनि जो एडिशन थियल आहे हिननि में। त पहिरियों छा आहे? आई जो छा थींदो? माई सेल्फ, यानी मां पंहिंजो पाण, आवर सेल्व्स यानी असां पंहिंजो पाण। हाणे यूअर ॾिसो, हेॾे जेको यू आहे उहो सिंगुलर, या त मां पहिरियों पढ़ायोमांव त यू सिंगुलर जे लाइ बि इस्तेमालु थींदो आहे ऐं प्लूरल जे लाइ बि इस्तेमालु थींदो आहे। हाणे जॾहिं यू सिंगुलर जे लाइ इस्तेमालु थिए त पोइ इन में रिफ्लेक्सिव प्रोनाउन लॻंदो सिंगुल, वाहिद लॻंदो, योर सेल्फ। जेकॾहिं प्लूरल कमु कंदो त पोइ हिन खे कंदासीं योर सेल्व्स। इज इट क्लियर? ओके। उन खां पोइ आहे हिमसेल्फ। अच्छा, योर सेल्फ यानी तूं पंहिंजो पाण, योर सेल्व्स तव्हां पंहिंजो पाण। उहा बि ॻाल्हि आहे त असां तूं जे जॻह ते तव्हां इस्तेमालु कंदा आहियूं फॉर्मल इंग्लिश में, और फॉर्मल सिंधीअ में इंग्लिश दिमाग़ ते इंग्लिश ई वेहिजी वई आहे। का ॻाल्हि न आहे,
I love my mother tongue. Himself यानी हू पंहिंजो पाण. Herself हू पंहिंजो पाण. Itself हू पंहिंजो पाण. Themselves यानी उहे पंहिंजो पाण. हाणे हिकिड़ी शइ जेका पहिरियों इस्तेमालु थींदी हुई पर हाणे उहा वरी रिलीजियस तर्जुमनि में या पोएट्री में इस्तेमालु कई थी वञे. जेकॾहिं तव्हां ॾिसंदव पुराणा नॉवल्स हूंदा, पोएट्री हूंदी, डायलॉग्स हूंदा, ॻाल्हि ॿोल हूंदी, त उन्हीअ में उहो इस्तेमालु कयो वञे थो. उहो छा आहे? छा आहे उहो? हा बिल्कुलु सही. सही सम्झो आहे. सही सम्झो आहे. अचो पोइ बि सिखूंसि था. हाणे उहो कहिड़ो आहे? यस, ही अथव दो यानी तूं. तूं ऐं ही हमेशह सिंगुलर जे लाइ इस्तेमालु थींदो आहे. हमेशह सिंगुलर जे लाइ इस्तेमालु थींदो आहे. इज़ इट क्लियर? Thou, thine यानी ऑब्जेक्टिव केस. Each others? Okay. He thus possessive case. Thee, thy, thyself यानी ही हाणे मौजूद में ग़लत ना आहे पर हिनखे या त कंहिं होली बुक्स जे तर्जुमनि में इस्तेमालु थो कयो वञे या शाइरीअ में इस्तेमालु थो कयो वञे या पुराणनि नॉवल्स ड्रामानि में इस्तेमालु कयो वियो आहे. इज़ इट क्लियर? असांखे उमेद आहे त तव्हांखे इहे शयूं सम्झ में अची वियूं हूंदियूं. जे न त पोइ वधीक तव्हां कॉमेंट्स करे सघो था. असांखे पंहिंजे ख़बर खां आगाह कयो, पंहिंजे अमल खे सुठो बणाए सघूं. धणी निगहबान.